ए बबुआ सागर क्या हो। हाँ भैया। ए मर्द पूरा गांव खोजते खोजते तब पता चलल है तब घर का नहीं बतौल से तो नहीं। क्या समाचार? ए बबुआ तू कदून जमीन वमीन किनवाला बेचवाला घर और सब ई सब करेला काम सब। हाँ, उहे का काम तो हम बहुत करेनी। जमीने के फर्म बना। हाँ बोला ना का समाचार? ए समाचार एगो बड़ा गंभीर समस्या बा बबुआ हमारा। का हो गइल? ए बेटी के शादी के दिन धऽ देले बनी आ 15-20 गो दिने बचल बा। अच्छा। आ घर गाँव में लोग से पैसा कौड़ी मांगत नहीं, केहू देत नहीं। जमीनो एगो बा 5 कट्ठा जमीन बा, बहुत बढ़िया जमीन बा, ओमे कुछ बन सकत हवे। कोई आदमी से कहनी जमीनवा कोई पैसा दे दिलोगे जमीनवा पर चाहे ले लोगे, केहू सकाते नहीं खे बबुआ। इज्जत बचावल बहुत मुश्किल हो गई। माने हमरा का करे के बाटे? वह कोई अगर कोनो आदमी तारा नजर में केहू होई तो हमार जमीनवा ले लिहित न तो हमार बुझ कि सारा समस्या का समाधान हो जाए। बढ़िया जगह बा जमीनिया? एकदम चौकस बा, रोड पर बा, स्कूल कॉलेज हॉस्पिटल कुछ खुल सकता है। कोई कट्ठा बा हो? 5 कट्ठा बा। अच्छा, ई तो कमजोर आदमी किनी ना। ए भैया एक आदमी बा बा नजर में तारा विधायक जी बाड़े। ले ले मुहा करनी। हाँ चलो ना बतिया तो चलो तब देर का करे के बा, चलो चलो। विधायक जी प्रणाम। प्रणाम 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 विधायक जी। प्रणाम प्रणाम। क्या खड़ा बन बैठे? बैठा भैया। बैठे। कैसे कैसे आगमन हमारा द्वार पर भइल बा? रुआ तो जानते बानी कि तनी अब व्यस्तता बढ़ गइल बा। रुआ तो इतना काम धंधा दे देले बानी, वही में आदमी जियता खाता। हाँ, काम तो एको गो बाकी नहीं है। बात चलता। भैया के कुछ समस्या रहल सब। अच्छा। इनकर लड़की के शादी बा जी। पैसा इनका लगे बा ना। ठीक। तो आइले हमर लगे कहले है कि सागर बबुआ सुननी है तार बड़ी नाम बा। तो बहुत चीज काम करल। तो हमारे एगो जमीन बाटे 5 कट्ठा जमीन बा, रोड पे एकदम साइड में पिच करिया। ऊपर केहू भी कुछ बना सकता, हॉस्पिटल चाहे कॉलेज चाहे प्राइवेट स्कूल। तो ओकरे के बेचवा दो। अच्छा। हम कहलिए कि केकरा से बेचवाई, उतना महंगा चीज तो केहू किनी ना। तो रहुआ याद आ गनी हो। तो यहाँ के कहे के मतलब बा कि जमीनिया केहू किन ली। अच्छा अच्छा। तो यहाँ के अपन बेटिया के बियाहवा जौन बा के धूमधाम से अपन कर लेती। ठीक। बहुत गरीब बानी यहाँ के, दूसर अब उपाय नहीं थे। ये बात बा। अब एगो बेटी के बियाह करे खातिर जमीन बेचे पर काहे उतारू भेज बड़ो? गांव टोला मोहल्ला में कुछ पैसा केहू लिखे दे? ए विधायक जी पूरा भर गाँव में लोग से माने मंगनी हो कि कुछ दे दी लोगिन, बाकी केहू ना दिला। सो यहाँ तक ले लोग से कहनी हो कि भाई हमारे लगे जमीन बा, अगर एगन केहू पैसा ना दी तो भाई हमार जमीने केहू गिरवी रख ले, ना होके तो केहू चले हमरा से लिखवा ले। तो वहू पर केहू तैयार नहीं हो। तब का करी, लास्ट में हार पाच के वो इनकर तो नाम आदमी जानत ना देखले सुनले रहो, लोग से पूछत पाछत केहू लेखान नहीं हो। तो बबुआ लेके अब रोगा लगे अल हन। अब बुझी के बड़ा उम्मीद और आस लगा के हम रोगा लगे आयल बनी। अगर बेटी के बियाह नहीं तो बुझी के हमारी इज्जत चल जाये। 15 गो दिन बचल बा 20 गो आवरी। अच्छा, तो जमीन तो अगर अभी काट किना तो नहीं है, सरकार रोके लगा दिले बिया। सरकार रोक लगा दिले। अब कब लेकर डिसीजन निकली ये कौन तय नहीं है। 2 महीना लगी, सालों भर लग सकता। जमीन से तो ब्याह ना हुई ये बेरा। ए विधायक जी। हाँ बोली। अब कौन उपाय बटे? अब तो जमीन रजिस्ट्री हुई या सब यहाँ के माने हमहू सुना तनी तो बहुत माया होता। लड़की के शादी बा, रहुआ कौन देखी कौन उपाय बा रुआ नजर में? उपाय तो बा, अलो पैसा तो कुछ काम अपन देखो। एक बाद रुपया घटी तो केहू के ग्रांटर लेके अला काम नहीं है। डायरेक्ट हमारा लगे आ जाइयो, हम तरह के रुपया दे दे जितना लगी उतना। आ चल तनी दुकानदार बनिया कले, जितना चाउर तेल आटा घी मर मसाला अतल पतल गिलास जितना लागी उतना तू लेके चल दिए। और जमीन बेचे के नाम मत लो, जमीन पर उतारू मत हो तार। हमरा के जितौला के तार के का फायदा हुई? कुछ फायदा हुई?
ना तब काय खातिर बनी कि जमुना गांव में हम बानी ये गांव में बारात आके घूम जाओ तो हमारा रहला से फायदा का भइल, हमरो इज्जत गई। तो वो बोले निमन बा कि हम तारा बेटी के जितना खर्चा लगी उतना हम दे दे, तू आगे अपन काम देखा। विधायक जी बोलो। बहुत लोग कहत ल कि ऐसा ना विधायक हमनी के चुन ले बानी सन हाँ। कि कहियो केहू के कामे नहीं किया सकत, ना केहू के द्वार पर झांकी पर आ सकता, मगर आज वो सब बात झूठ हो गई। लोग के कहाल का आँख से अपना हम देख लेनी बुझनी आ सब कुछ हमरा सामने लौकता। अगर सने विधायक अगर हर जिला में अगर एक होखे लगा सुनू आ हर एगो ब्लॉक में, तो बुझी कि केहू के बेटी बहन के बारात लौट के द्वार पर से ना जाई। बहुत बहुत राउर धन्यवाद बा। चलते हैं सब विधायक जी। ठीक बा, देखो ई जौन दे रहे बनी जी विधायक चाहे जितना लागी हाँ कमई ता लगे होखे तो दे जइहो, आ ना होखे तो असमन बेहतन के एगो बेटी के कन्यादान दे के बियाह कर दनी। धन बने विधायक जी रहुआ ऐसा तो विधायक हर एगो ब्लॉक में होके के चाहिए, हर जिला में। ठीक बा, लोग तो कुछो कहेला, लोग के फेर में ना पड़े। ठीक बा विधायक जी, चलत है। ठीक प्रणाम जाओ, विधायक। प्रणाम। ठीक बा, आ जाए विधायक जी। ठीक ठीक बा। देख लो है हाँ भाई चलो चलो विधायक जी बड़े चलो, जमीनियो बच गई, हमार कामो हो गई भाई। बहुत बढ़िया विधायक बा।